आगामी 24 घंटा भीषण ग्रीष्म लहर के चेतावनी के बाद स्वास्थ्य विभाग अउ नगरीय निकाय ल सार्वजनिक स्थान मन म पेयजल व्यवस्था सुनिश्चित करे के मुखिया भूपेश बघेल दिहिस निर्देश। भीषण गर्मी ल देखत हुए राज्य के सब्बो शासकीय अउ निजी स्कूल म 24 अप्रैल से 14 जून तक ग्रीष्मकालीन अवकाश देहे के लेहे गइस निर्णय। अगला शिक्षा सत्र बर 15 जून ले खुलही स्कूल। गोधन न्याय योजना के राशि जारी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पशुपालक गोठान समिति अउ महिला समूह ल 6 करोड़ 59 लाख रुपया के राशि ऑनलाइन करिस भुगतान। बस्तर म यात्री हवाई सेवा विस्तार ल लेके प्रशासन ह तियारी करिस शुरू। एयरपोर्ट बर उलनार ल करे गइस चिन्हित। करीब 250 एकड़ जमीन म बनाए जा सकत हे बड़का एयरपोर्ट, जेन होही बस्तर के सबले बड़े एयरपोर्ट। रायगढ़ थाना म घुस के आरक्षक संग मारपीट मामला म विधायक पुत्र के सरेंडर के बाद अब जिला भाजपा अध्यक्ष उमेश अग्रवाल ऊपर गिरफ्तारी के लटकत हे तलवार। कांग्रेस अब जिला भाजपा अध्यक्ष ल पद ले बर्खास्त अउ गिरफ्तारी के करत हे मांग। बालोद जिला के दल्लीराजहरा माइनस एरिया म तेंदुआ के दहशत। तेंदुआ ह एक गाय ल बनाइस अपन शिकार, जेखर वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। घटना के बाद इलाका म दहशत के हे माहौल। रायपुर के दुबे कॉलोनी म दिन दहाड़े सूना मकान के ताला तोड़ के चोर मन लाखों के करिन चोरी। शातिर चोर मन 1.5 लाख रुपया नकदी समेत कई जेवरात करिन पार। बिलासपुर एयरपोर्ट कना आर्मी कैंप ले चोर मन सात कूलर करिन पार। एयरपोर्ट म तैनात सुरक्षाकर्मी चकरभाठा थाना म करिस शिकायत। जवान मन कैंप खाली करे के बाद कैंप म छोड़ दिए रहिन सात कूलर। 2 दिन के छत्तीसगढ़ प्रवास म बिलासपुर आए केंद्रीय राज्य मंत्री अश्विनी चौबे के बड़का हमला, कहिस, केंद्रीय योजना मन म चलत हे बंदर बांट। प्रदेश के अफसर मन के रवैया ऊपर घलो उठाइस सवाल। रायपुर ले निकले गुरु तेग बहादुर के संदेश यात्रा के खरोरा पहुंचे म सिख समाज समेत नगर के जम्मो लोगन द्वारा करे गइस स्वागत। बता दन, सिख समाज के नौवां गुरु तेग बहादुर के 400वां जयंती ल पूरा देश म धूमधाम से प्रकाश पर्व के रूप म मनाए जाथे। ये अवसर म संदेश यात्रा के माध्यम ले जन-जन तक पहुंचाए जाथे गुरु तेग बहादुर के संदेश अउ सिद्धांत। रेती ले भरे हाईवा ह युवक ल मारिस ठोकर, मौका म ही युवक के होइस मौत। गुस्साए परिजन मन बिलासपुर मस्तूरी के जोंधरा चौक म करिन चक्का जाम। शंकर मधुकर, 26 वर्षीय, ग्राम इटावा निवासी बताए जावत हे मृतक के नाम। नवोदय विद्यालय के तीर होइस घटना, बाइक सवार के संग बइठे महिला ल आइस गंभीर चोट। थाना सिटी कोतवाली बलौदाबाजार पुलिस करिस बड़का कार्यवाही। लूट के तीन फरार आरोपी ल गिरफ्तार कर रिमांड म भेजिस जेल। आरोपी मन भीड़ के फायदा उठा के दिन दहाड़े लूट के घटना ल दिए रहिन अंजाम। जशपुर बगीचा क्षेत्र के ग्राम भट्ठी कोना म मामूली बुखार से पीड़ित एक 60 वर्षीय पहाड़ी कोरवा महिला के झाड़ फूंक कराए ले बिगड़िस तबियत। महिला ल गंभीर हालत म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। एक कति जिला प्रशासन लाखों रुपया खर्चा कर पहाड़ी कोरवा मन ल मुख्य धारा ले जोड़े के करत हे प्रयास, लेकिन जिला म निवास करइया पहाड़ी कोरवा मन के हालत बने हे जस के तस। बिलासपुर सीपत NTPC rail line Lutra railway crossing कना ट्रेन के चपेट म आए ले लुतरा निवासी 26 वर्षीय युवक सुरेंद्र आरमोर के कटिस दूनों पैर। डायल 112 के आरक्षक उमेश राठौर देखाइस इंसानियत, घायल ल तत्काल इलाज बर भेजिस सिम्स। बिलासपुर एनटीपीसी सीपत म अग्नि सेवा सुरक्षा सप्ताह के होइस समापन। आगी म काबू पाए बर सीआईएसएफ के जवान मन करिस जीवंत प्रदर्शन, सुरक्षा के बताए गइस उपाय। अग्नि सुरक्षा म जागरूकता लाए बर करे गए रहिस विभिन्न स्पर्धा के आयोजन। बेहतर प्रदर्शन करइया विजेता मन करे गइस पुरस्कृत। नाबालिग नोनी ल बिहाव के झांसा दे के दुष्कर्म करइया आरोपी ल जशपुर बगीचा पुलिस ह अंबिकापुर ले करिस गिरफ्तार। बता दन, अंबिकापुर निवासी राहुल यादव बगीचा थाना क्षेत्र के एक नाबालिग ल बिहाव के झांसा दे के पाछू 2 बछर ले लगातार करत रहिस दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म पुलिस ह मामला दर्ज कर आरोपी ल भेजिस जेल। खैरागढ़ उपचुनाव के बाद जालबांधा म उप तहसील कार्यालय के करे गइस उद्घाटन। प्रशासनिक तैयारी के बाद नवनिर्वाचित विधायक यशोदा वर्मा ह उप तहसील कार्यालय के करिस शुभारंभ। ये उप तहसील से 28 जिला के लोगन ल मिलही सुविधा। आठ पटवारी हल्का समेत आरआई जालबांधा उप तहसील म हे शामिल। कोरबा बालको नगर थाना क्षेत्र अंतर्गत बेलगरी बस्ती म मारपीट के मामला आइस आगू। बिहाव घर म कुछ बदमाश मन घुस के दारू पिए बर पइसा के करिस मांग। पइसा नइ देहे म 30 बदमाश मन मिल के सब्बो के जम के करिन पिटाई। कई लोगन के फूटिस सिर, त कई महिला घलो हुइन घायल। नियमितीकरण के मांग ल लेके चिलचिलात घाम म पैदल चल पड़िन मनरेगा कर्मी। दांडी यात्रा के तहत हाथ म तिरंगा लिए सैकड़ों कर्मचारी दंतेवाड़ा से 12 अप्रैल के अपन यात्रा के शुरुआत कर बुधवार के पहुंचिस कांकेर। दंतेवाड़ा से करीब 400 किलोमीटर के पैदल सफर तय कर पहुंचही रायपुर। बालको प्रबंधन के खिलाफ 13 अप्रैल से जारी बालको कर्मचारी संघ ऊपर श्रम न्यायालय ह लगाइस रोक। बालको के आवेदन के सुनवाई करत हुए श्रम न्यायालय ह हड़ताल ल आगामी पेशी 22 अप्रैल से पहिली रोके के दिहिस आदेश। जांजगीर चांपा के बाराद्वार म एक किराना दुकान के तीसरा मंजिल म लगिस भीषण आगी, लाखों के सामान जल के होइस राख। मौका म पहुंचिस दमकल के गाड़ी। फिलहाल शॉर्ट सर्किट के वजह से आगी लगे के जताए गए संभावना। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र म ये दिन केबल ठेकादार मन के लापरवाही ले राहगीर मन ल होवत हे परेशानी। केबल बिछाए के नाम म सड़क किनारे ल खोद के खुल्ला छोड़ दिए हे लापरवाह ठेकेदार। जानलेवा गड्ढा म राहगीर अउ बेजुबान जानवर मन गिर के होवत हे चोटिल। 2 बछर ले कछुआ चाल म चलत केबल बिछाई कार्य ले आसपास के ग्रामीण मन म दिखत हे गुस्सा। मड़ही ले देवगांव खौना मार्ग म खोदे गए दर्जनों गड्ढा अभी घलो हे खुल्ला। ग्रामीण मन जल्द ही गड्ढा ल पाटे के करिन मांग। कोरबा के दीपका पुलिस ह 40 टन अवैध कोयला करिस जब्त, जेखर 40,000 रुपया आंके गए हे कीमत। दीपका खदान ले आए दिन होवत हे हजारों टन कोयला चोरी। खदान प्रबंधक कोयला चोरी रोके म होवत हे नाकाम साबित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।